ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्री परिषद म काली होए विस्तार के बाद ले नवा बने कई झिन मंत्री मन ह आज अपन मंत्रालय के पदभार संभालिन। कृषि मंत्री ह राज्य के गौठान म महिला स्व सहायता समूह डहार ले बने वर्मी कंपोस्ट अउ सुपर कंपोस्ट के बिक्री के व्यवस्था ला आउटलेट के जरिया ले करे के निर्देश दीन हे। अउ अवइया 24 घंटा के बेरा प्रदेश के कुछु जगह म भारी बारिश अउ एक दो ठिन जगह म अउ जादा बारिश के संगे संग आकाशीय बिजली गिरे के आशंका हे। देश भर म 18 बछर ले जादा के सबो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव, कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ जब तक जरूरत नइ हे, घर ले बाहिर झन निकलव अउ इस सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उंखर मार्गदर्शन बर लोगन मन ला राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर उंखर मन बर दे गे हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय मंत्री परिषद म काली होए विस्तार के बाद ले नवा बने कई झिन मंत्री मन ह आज अपन मंत्रालय के पदभार संभालिन। अनुराग सिंह ठाकुर ह सूचना अउ प्रसारण मंत्री के कार्यभार संभालिन। ए बेरा म श्री ठाकुर ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पाछू 7 बछर म सुग्घर काम करे हे। श्री ठाकुर ह किहिन कि सूचना अउ प्रसारण मंत्री के रूप म अपन जिम्मेदारी ला बढ़िया तरीका ले निभाए के संगे संग ओमन ह देशवासी के अपेक्षा म खरा उतरही। बता दन कि केंद्रीय मंत्री परिषद म काली 43 झिन मंत्री मन ला शपथ दिलाए गिस, जेमा 15 झिन कैबिनेट अउ 28 झिन राज्य मंत्री हवय। मंत्री मन के विभाग के बंटवारा घलो कर दे गे हे। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ला गृह विभाग के अलावा नवा सहकारिता मंत्री बनाए गे हे। धर्मेंद्र प्रधान ह नवा शिक्षा मंत्री होही। ओमन ला कौशल विकास अउ उद्यमिता मंत्रालय के प्रभार घलो दे गे हे। एकर अलावा अन्नपूर्णा देवी अउ सुभाष सरकार ला शिक्षा मंत्रालय म राज्य मंत्री बनाए गे हे। ज्योतिरादित्य सिंधिया ह नागरिक उड्डयन मंत्री, त उहें अनुराग सिंह ठाकुर ला नवा सूचना अउ प्रसारण मंत्री बनाए गे हे। कृषि मंत्री रविंद्र चौबे ह राज्य के गौठान म महिला स्व सहायता समूह डहार ले बने वर्मी कंपोस्ट अउ सुपर कंपोस्ट के जादा मांग ल देखत हुए अब एखर बिक्री के व्यवस्था ल आउटलेट के जरिया ले करे के निर्देश दीन हे। दुरूग संभाग के कृषि अधिकारी मन के समीक्षा बैठका म कृषि मंत्री ह जैविक खाद बर जिला मुख्यालय म आउटलेट शुरू करे या फिर संजीवनी जइसन आउटलेट म एला उपलब्ध कराए बर किहिन हे। श्री चौबे ह अधिकारी मन ल सरलग क्षेत्र के दौरा करके खेती किसानी के उपस्थिति ऊपर नजर राखे अउ किसनहा मन के समस्या के निदान करे के निर्देश दीन। दाऊ वासुदेव चंद्राकर कामधेनु विश्वविद्यालय के अंतर्गत पशु चिकित्सा अउ पशुपालन महाविद्यालय अंजोरा दुरूग के पशु अनुवांशिकी अउ प्रजनन विभाग म जेनेटिक स्क्रीनिंग प्रयोगशाला स्थापित करे गे हे। एकर उद्घाटन कृषि मंत्री रविंद्र चौबे ह काली करीन। ए प्रयोगशाला म पशु मन म प्रमुख अनुवांशिक बीमारी के पता लगाए जा सकत हे अउ अइसनहा पशु जेमा ए बीमारी के जीन हवय, उंखर घलो जानकारी मिल सकत हे। कुपोषण मुक्त छत्तीसगढ़ बर दुरूग जिला म वन होम वन ट्री महाअभियान के शुरुआत करे गे हे, जेकर चलत जिला के आंगनबाड़ी केंद्र मन म हरा भरा करे खातिर पौधा लगाए जाही। अउ उहें काली रसमड़ा अउ कोटनी के सबो आंगनबाड़ी केंद्र मन के संगे संग कुपोषित अउ गर्भवती मन के घर म मुनगा के पौधा लगाए गिस। जिला कार्यक्रम अधिकारी विपिन जैन ह बताइन कि पौधारोपण के उद्देश्य कुपोषण अउ एनीमिया के दर म कमी लाना हे। एती बलरामपुर म जिला प्रशासन ह ग्राम पंचायत ल कुपोषण मुक्त बनाए खातिर यूनिसेफ अउ सरपंच मन के मदद ले सुपोषित ग्राम, सुपोषित बलरामपुर अभियान के शुरुआत करिन हे, जेकर चलत संयुक्त जिला कार्यालय भवन म जिला प्रशासन अउ यूनिसेफ के टीम के संग सरपंच मन ह सुपोषित ग्राम, सुपोषित बलरामपुर बनाए के शपथ लेन। कलेक्टर ह जिला के सबो सरपंच मन ले अपील करत हुए कहिन हे कि ओमन ह अपन ग्राम पंचायत म कुपोषण अउ एनीमिया ल खत्म करे के एक कोशिश के नेतृत्व करय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण के निर्देश के अनुसार 10 जुलाई के राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे जाही, जेकर अनुसार छत्तीसगढ़ म घलो तहसील स्तर ले लेके उच्च न्यायालय के संगे संग सब्बो न्यायालय म ए आयोजन ल करे जाही। एमा आने-आने मामला के पक्षकार मन के आपसी समझौता ले निपटाए जाही अउ प्रकरण मन के सुनवाई खातिर विशेष न्यायाधीश के नियुक्ति के संगे संग 322 खंडपीठ के करे गे हे। उहें, लोक अदालत म चुने हुए 40,000 प्रकरण के सुनवाई करे जाही। लोक अदालत म पक्षकार व्यवहार न्यायालय, जिला न्यायालय या फिर विधिक सेवा संस्थान ले जुड़ के अपन प्रकरण मन के निराकरण वर्चुअल माध्यम ले घलो करा सकही। राज्य म खरीफ फसल के बुआई जारी हवय। कृषि विभाग ले मिले जानकारी के अनुसार अभू तक राज्य म करीबन 17.5 लाख हेक्टेयर क्षेत्र म खरीफ फसल के बुआई ह पूरा हो चुके हे, जउन के निर्धारित करे गे लक्ष्य के 36 प्रतिशत हवय। उहें, धान के बुआई ह 15 लाख ले जादा हेक्टेयर क्षेत्र म पूरा हो चुके हे, जउन के खरीफ मौसम बर निर्धारित लक्ष्य के 41 प्रतिशत हवय। इही तरीका ले राज्य म मक्का बोनी 83,000 ले जादा हेक्टेयर क्षेत्र म करे जा चुके हे। कोरोना संकट के बेरा मानसिक स्वास्थ्य कार्यक्रम के चलत राज्य म सुग्घर काम बर छत्तीसगढ़ के चयन Excellence in Mental Health Award बर करे गे हे। नई दिल्ली म 30 जुलाई के आयोजित कार्यक्रम म छत्तीसगढ़ ला ए इनाम दे जाही। Public Health Foundation of India डहार ले छत्तीसगढ़ के स्वास्थ्य अउ परिवार कल्याण विभाग ला ए पुरस्कार दे जाथे। संस्था ह बताइन हे कि राज्य ह मानसिक स्वास्थ्य ले जुड़े सेवा ला हर एक जगह तक पहुंचाए के अच्छा काम करे हे। प्रदेश म मानसून के सक्रियता बाढ़ गे हे। पाछू 24 घंटा म रायपुर सहित आने-आने जिला मन म पानी गिरे हे। मौसम विभाग के अनुसार राज्य म काली घलो अइसनहा स्थिति बने रही। खास करके राज्य के मध्य अउ दक्षिणी हिस्सा म कुछु जगह म भारी बारिश अउ एक दू ठिन जगह म अउ जादा बारिश के संगे संग आकाशीय बिजली गिरे के संभावना हे। राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन अउ राष्ट्रीय निशुल्क डायलिसिस के कार्यक्रम के तहत छत्तीसगढ़ के आठ ठिन जिला अस्पताल म जीवन धारा नाव ले निशुल्क डायलिसिस के सुविधा दे जात हे। एमा दुरूग, कोरबा, कांकेर, बिलासपुर, महासमुंद अउ बीजापुर जिला म बछर 2020 ले ही ए सुविधा के शुरुआत करे जा चुके हे, त उहें जशपुर अउ अंबिकापुर म घलो ए बछर ले ए सुविधा ह शुरू हो गे हे। अउ अब थोड़कुन समाचार सार म। यात्री मन के सुविधा ला देखत हुए रेलवे ह पुरी इंदौर स्पेशल ट्रेन के परिचालन 13 जुलाई ले शुरू करे के फैसला ले हे। ए ट्रेन ह पुरी ले हर मंगलवार अउ इंदौर के हर गुरुवार के चलही। सुकमा जिला म सक्रिय दू झिन माओवादी मन ह तेलंगाना के कोत्तागुड़म पुलिस अधीक्षक सुनील दत्त के आगू आत्मसमर्पण कर दीन हे। अउ महासमुंद म यात्री किराया बढ़ाए सहित आने-आने मुद्दा ल लेके जिला बस मिनी ऑपरेटर संघ ह बस के रैली निकालिन अउ कलेक्टर के नाव म डिप्टी कलेक्टर ल ज्ञापन सौंपिन हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय मंत्री परिषद म काली होए विस्तार के बाद ले नवा बने कई झिन मंत्री मन ह आज अपन मंत्रालय के पदभार ल संभालिन हे। कृषि मंत्री ह राज्य के गौठान म महिला स्व सहायता समूह डहार ले बने वर्मी कंपोस्ट अउ सुपर कंपोस्ट के बिक्री के व्यवस्था ल आउटलेट के जरिया ले करे के निर्देश दीन हे। अउ अवइया 24 घंटा के बेरा म प्रदेश के कुछु जगह म भारी बारिश अउ एक दू ठिन जगह म अउ जादा बारिश के संगे संग आकाशीय बिजली गिरे के आशंका हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।